2000 वर्सां सोरोन गेली जेजून आमच्या पासत केल्या सॅक्रिफीस आजुनूय आमचे मोदें जियेता पाद्रीक विचून ताणें काडल्या शीस देवाचे हुकुमे पोरमोणे आमच्या पासत मागता रातांनी दीस पळोवंक कितले सोबीत दिसता आल्तारार पाद्री आमचे सांगताना मी जल्मान येतो संवसारान ही गोरजेन वता वरान माय बाय पाद्री मुखार घालतात ना सातूय आमचे साकरामे तोकलेक लावून आमच्या आजमे बालतीम दिवन आमकां कोता क्रिस्तांव येयना तें सांगून येता तर आमचेर मरण पाद्री येवन आमकां लायता सोंतें सांग कुडी गोरजें ताट्टा पाद्री ओतम्या पासत मागता कुडफोणान घालता दिवन आमकां बेसां आदोशे मोजो जल्माचो गांव पाद बिरिटो सांबावता इगरोज मात गांवांत आमच्या आयलो जाल्यार वर्सां ताका आयज बोल्ली सार आपल्या पोरचे पासत वावुरता काळजान रिगोयता जेजूचो भावार्थ एका चोतरान फादर आमचो उजवाटी तोलो एक जोडटी वात बेस्तेच दिना सांगून दोळ्यांनी येता दिसून गांवान कितलें केलां सुदारो भुरग्यांक बांदला स्विमींग पूल इगरोजूय केल्या दोवी फूल बेस्तेच न्हूये उलोवप सिमीतेर बांदून काडली हॉल बांदून काजारांय जाली नोको ताणी जाणा जावो जायतेंच केलां गांवान येवन फादर वेचोना सोगलें घेवन थोड्यांची संवय वायट बोटां दाखोव सांता क्लॉस जावन फादर गेलो भेट दिवंक एक फामिली चोर म्हणून अशें समजून दांडो घेवन ताच्या लागली फाटी मन पळोवंक कशें केलेलें पळोवंक कितलो मनीस क्रिस्तांव धर्मी रूप बोलतून फादर आयलो जायत्या जाणांक तें लागलें ती दुडवाची ती मारून मोस फादराक मोटलो घेतलो कोणे तुका दिला अधिकार उजार कर तुजें गिन्यान ना तो रोटोलोय संवसारान वचांनी कर एक बरें कुमसार 2 दिसांची आमी बावली एकाच देवाची आमी भुरगीं मनान तुज्या कर तूं विचार बेस्तेंच उलोवप न्हय फोकाण पाद्री करून आमी वखमान परत परत जेजूक माता कुसार देवाचें येवन आपोवणें गोरदार सोडलें ताणें ताका करिना काय वखमान पाद्री आमचे फुडारी देवाचे ते मुणयारी तांकां दिवया आमी रेस्पेत मान तांची घेना काय कोतां तांकां दाखोय नाकात बोटां आमीच लासतेले ती फेरना सांगात सोडटा सोयरी शेजारी पूण सोडिना पाद्री सांगा ताका आसता जल्मान तसोच मरना दोनिया तुजे ताय मागता हांव पाद्रीचेर घाल तूं बेसांव दवर तूं तांकां तुज्या गोपान दोनिया तुजे ताय मागता हांव फादर ब्रिटोचेर घाल बेसांव दवर तूं ताका तुज्या गोपान
सोनिया तुझे ताय मागता हांव फादर ब्रिटोचेर घाल बेसांव दवर तूं ताका तुज्या गोपा